यही ठेकोइता के मेहरारू बा सोनम शर्मा आई गवला कि हम नहीं दले वाला गाल होई रे हम आरजेडी के यादव जी के माल एकर मेहरारू चलते आरजेडी हारल बा। सही बात बा, सही बात बा। अभी तेज प्रताप भैया बंद करो का बता भजन गाओ, कृष्ण भगवान का भजन गाओ। खाली यादव जी पर गीत गा रही है, माने यादव जी के कैसे मार्केट में गिरावे का बा एहनी से सीखे के। जैसे पवन खेसारी लाल में झगड़ा होला न, पवन भैया में खेसारी भैया में त माजा टुनटुन लाल ले लेवल लेकिन हमारा में आ मंजे में झगड़ा भइल अम्मा जा ई ले ली ते ब्यास बरे आ देखो न चिहाता चिहाई बे मुकेश लोथवा ठीक कहले रहे कि बैर विवाह बराबरी से कोई जाला। सही बात। कमजोर आदमी से झगड़ा करब तो रबुआ शिकायत होई, गलती कहनी बराबर से झगड़ा करब चाहे अपने से 20 से झगड़ा करब तो लोग कहे कि ना भाई कमजोरे तो है लेकिन अपना से 20 के दवाई देले बा लोग नहीं कह जानत। अब का कहे के बा गीत संगीत में तो कुछ जाने के ना गरिया ले लोग तारा लोग के मन के शांति हो गई। हमने के गाड़ी देवे वाला कलाकार ना है। गाड़ी का हो 2 घंटा आउट गरिया वाला दे गाड़ी का हो बैना के ठेकुआ हो ताहा ठेकुआ हमने के ना ले हमने के पहुंच पे ना भाई का ताहा ठेकुआ हम ना ले तू अपन गाड़ी तू अपने माई बहन के तू अपने से गड़ी आ। हां गाड़ी तो तिलकों में दिहल जाला। हां जी वो गाड़ी में है गाड़ी में अंतर बा। बोला से नु गाड़ी दी हमने के कहावत है कि ना आटे तो दांते काटे। हां अलंगटा घूम घूम कपड़ा भर ना तो दांते कटबो गीत संगीत तो बाना तारा लगे रामनाथ तारा से उम्मीद ही ना रहे के हमारे के गरिया वो आजे के बनही में हरा रहेला बाद की झांट न खौआ तो बोललो सब बहु लॉर्ड बोल देबो कबो गावे के तोरा तो ब्यास के बोल है के ना चाहिए तोरा ब्यास के बोलीला गान बजाबो ससुर लगी बजावे के जोड़े नहीं थे एगो चीज ध दिए तो उठबे नहीं करे बात के बना घमंड में मत रहुआ बादगी पर ध्यान दो, रियाज करो, गाना बजा पर ध्यान दो। ठेकोइता हो के गारा गाड़ी करे लगी मार्केट में तार नाम बदनाम हो जाई। वो झलवा से मुंह लगावता रहो ठीक नो तोरा हो गेल बजन तोरा का तोरा दिमाग में कुत्ता कटले बा। हां हां आते जल्दी पगलइबे खबरो हम तोरा 3-3 गो मेहरारू के लोड बा। हां खर्चा के न चली खर्चा तो चलत नहीं के अबे बात के टेंशन बा केनहु ढोल कि एगो पटना में रखले बानी एगो आ एगो घरे रखले बानी आ एगो संगे घूम रहल बानी भाई 3-3 गो लोड बा जी। ध्यान दे रमनाथवा रियाज हमरा कहे जूता से मार दे बहु आदमी बन जेबे तो समझ ले बनेला कुछ मत याद ले खुश बरे जो तोरा के माफ कर देलियो गरिया दे ठीक बा बन रह तोरा के भाई के हम भाई नियर तोरा के मानी ला रामना ए भाई रहो कैसे छोड़ी बिट्टू तिवारी के लोग कहेला कि घमंडी यहां बिट्टू तिवारी अपने यहां पर सही बा। वो लड़का ब्राह्मण परिवार से है हमसे भी कुछ हुआ था लेकिन दूसरे के चढ़ाव बढ़ा में हमसे गाली गलौज किया था। वो लड़का ठीक बा पेट के दब नहीं खे तू लोग कहला घमंडिया बना काहे ना घमंडिया तू लोग बोल बता तू लोग सुनो तू लोग के दुगोला के नियम तू लोग बोल बता सुनो का चाचा पहले का बा दूसरी का बा बिट्टू तिवारी खराबे बारन बीच में गुड्डू हलचल से इनका गाँव नहीं ना होता रहल तो गुड्डू हलचल सुने तो ठीक बा जवाब दे लोग तुमको शुद्ध बोला ना फिर गावे लागल तेरे नाम लहरी इनका के मार्केट में लॉन्च कइलो तो उहो बेचारा खराब हो गए जाय दो तारा लोग के देन कहो तारा लोग के देन कहो कान शिवनाथ यादव लगल न शिव मोहन यादव हमारा गांव में उनकर ससुराल आ नाता में हमार फूफा लगल ऊ हमारा गांव में सुबरना में प्रोग्राम ना करौते तारा लोग से दोस्ती ना होई ना तो तू लोग अपना रास्ता ना हम अपना रास्ता तारा लोग से गौ नहीं कमो नहीं खे तारा लोग से प्रतिष्ठा कमो नहीं खे आ जीवन में गारागारी करब त तू हमरा से गावा ना बबुआ हे दिल में कोई जगह नहीं बना हमारा से मतलब नहीं खे कम गाए प्रतिष्ठा से गाए तारा लोग से हमरा गावला से खर्ची नहीं के घटा ये मन में मत भरम रखे मत गाओ ना हम गान बजान करीला
अभ्यास कइले जइबो तो 4 घंटा तोरा हारमोनियम पे बैठल मिलो अन्य घर के लार आ तो लोग गारे गारे को के ब्यास बने वाला बरो और लड़की के पहले बुझाता तोरा बुझाता काका तू बोला तरू हो गरिया बता तू नारी हो एक नारी को गाड़ी दिवा रही हो ते ब्यास बरे आ देखो न चिहाता चिहाई चिहाई बे मुकेश लोथवा ठीक कहले रहे बाऊ बाऊ गाँव कहबे न कर मुकेश लोथा बाऊ ना हाथ ठीक बजा बनर तेऊ खुश रह गाड़ी दिवा देले नो तेऊ खुश रह जो उसके बाद हट गए जो बनर तोर बेटा भतार बनर हो जो कहां बाबा जो कोई नंबर लागो बताए चाचा हैसन ब्यास होला अपने मुहे आदम बुझाता है कि प्रवचन लाइन लाइन कहता हो लाइन लाइन बबुआ गरिया बता लय में गरिया तारा में एगो ठीक बारे आजो हम कहिला बाबा ठीक बारे अच्छा हो का अंकुश ना मनू के और का नाम बोल अंकुश को बेचारा काहे ना बोलल ते ठेकइता तोरा कोनो समूह काहे लाग जाला काहे तोहरे चलते प्रोग्राम तोरे चलते को लड़की के प्रोग्राम डाउन होता एगो बात तो ते ओकरा प्यार के चक्कर में पड़ल बारे आ तो ओकर शादी ब्याह ना होखे देब हम जानता नहीं तोर तो शादी ब्याह हो गलौ ले बीतबो तोहर मेहरारू स्टूडियो मरवा चलत हौ आ जादव जी के माल बनत चलत हौ ओकरा सब ये ना होखे एकरे मेहरारू के देन भाई ठेकइता के तनी फोटो खिचला भैया हां बढ़िया से खींचो कैमरामैन यही ठेकइता के मेहरारू बा सोनम शर्मा आई गौला कि हम नहीं दले वाला गाल हई रे हम आरजेडी के जादव जी के माल एकरे मेहरारू चलते आरजेडी हारल बा सही बात बा सही बात बा अभी तेज प्रताप भैया कहे बंद करो का गाओ भजन गाओ कृष्ण भगवान का भजन गाओ खाली जादव जी पर गीत गा रही है माने जादव जी के कैसे मार्केट में गिरावे का भाई एहनी से सीखे के हां ये लोग एकदम ठीक नो ध्यान रख हम जा रहा हम हमर चित से उतर गइल त गइल जा हां सब चीज गाओ बजाओ एगो बढ़िया गीत हम गाते तनी तो एगो गीत बजा तो हम बढ़िया गीत गाते वाह जैसे पवन खेसारी लाल में झगड़ा होला न पवन भैया में खेसारी भैया में तब माजा टुन लाल ले लेवे हां लेवल लेकिन हां जी हमारा में आ मंजे में झगड़ा भइल अब माजा ई ले ली हम इनका खूब प्रोग्राम देनी हो बेचारा खूब प्रोग्राम देले मार्केट में आ गए आ जहिया ब्यास के ड्यूटी बैठा दे ओकरा बाद तारा घरे सुते के पड़ सही बात बा ध्यान रखिए जहिया ब्यास के ड्यूटी बैठा दे ना तारा लगे निमन गायकी बने गो अच्छा इनका से कह दे के बिखाई ठाकुर गीत गावी कहले ना निर्गुण देखनी है ना निर्गुण गावत तारी सब लोग तो गावते बा कि हम ना रहबे देखो है सुनो दोसर गावो सुनाई ते पहले जाके खा पी के देह बनाओ हां वो काहे के तोरा कमजोरी हो गल बवाल लगावते सारा खाना खींच बुझाता कि देह पर जीन आ गले हां